પાંચ રાજ્યોમાં વિધાનસભાની ચૂંટણી પહેલા પીએમ મોદીએ ન્યૂઝ એજન્સી ANIને આપેલા ઇન્ટરવ્યુમાં દાવો કર્યો કે 5 રાજ્યોમાં પણ ભાજપ બહુમતીથી જીતશે। ભાજપ એક નહીં અનેક હારમાંથી જીતવાનું શીખી છે। सभी राज्यों में देख रहा हूं कि भारतीय जनता पार्टी के प्रति लहर है। भारी बहुमत से भारतीय जनता पार्टी जीतेगी और भारतीय जनता पार्टी को सेवा करने का मौका इन सभी 5 राज्यों की जनता देगी। भारतीय जनता पार्टी हम चुनाव हार करके ही जीतने लगे हैं। हमने बहुत पराजय देखे हैं, जमानतें जब्त होती देखी है। मैं तो तब राजनीति में नहीं था, लेकिन एक बार मैंने देखा कि चुनाव में ये जनसंघ था, उस समय शायद दीपक निशान था उनका, और कहीं मिठाई बांट रहे थे। तो हमने सुना ये मिठाई क्यों बांट रहे, तो सब हार गए। तो बताया कि साहब हमारे 3 लोगों की जमानत बच गई है इसलिए हम मिठाई बांट रहे हैं। उस जमाने से हम लोग गुजरे हुए लोग हैं और इसलिए जय और पराजय दोनों हमने देखा है। સંસદમાં નહેરુના ઉલ્લેખ પર કોંગ્રેસના પલટવાર અંગે પીએમ મોદીએ કહ્યું કે નહેરુ પર ન બોલીએ તો પણ કોંગ્રેસને વાંધો છે અને બોલીએ તો પણ વાંધો છે। मैंने देश के प्रधानमंत्री ने क्या कहा वो कहा है और सरकार एक कंटिन्यूटी होती है और इसलिए एक प्रधानमंत्री के ये विचार थे तब क्या स्थिति थी, आज के प्रधानमंत्री के ये विचार है क्या स्थिति है और देश का ये हक बनता है। अब दूसरा, बार बार हमें कहा जाता है आप नेहरू जी का नाम लेते नहीं, आप नेहरू जी का नाम, अब हम लेते हैं तो भी मुश्किल हो रहा है। मुझे समझ नहीं आ रहा है कि इतना डर किस बात का है। તો પરિવારવાદનો ઉલ્લેખ કરીને પીએમ મોદીએ અખિલેશ યાદવથી માંડીને રાહુલ ગાંધી પર નિશાન સાધ્યું। एक परिवार से अनेक लोग जनता के बीच में जाएं, एक परिवार से 2 लोग जाएं, 3 लोग जाएं और जनता उनको चुनाव करके भेजे, वो एक राजनीति का पहलू है। लेकिन दूसरा, एक परिवार के लोग ही उस पार्टी के अध्यक्ष बने, उस पार्टी के ट्रेजरर बने, उस पार्टी का पार्लियामेंट्री बोर्ड बने। पिताजी अगर नहीं कर सकते हैं तो बेटा अध्यक्ष बने, बेटा नहीं कर सकता है और बूढ़ा हो गया है तो उसका बेटा अध्यक्ष करे, पिता नहीं रहे तो पुत्र करे। ये जो विरासत और वारसा बारिश के रूप में चल रहा है, डायनेस्टी के रूप में चल रहा है, कोई डायनेमिक्स है ही नहीं, ओनली डायनेस्टी। ये जब बनता है पार्टी परिवार की बन जाती है। और आप देखिए हिंदुस्तान की बर्बादी कहां से हो रही है, जम्मू कश्मीर से शुरू करिए। 2 पार्टियां मेन रही वहां, दोनों परिवार की पार्टियां हैं, अभी तक उसका कोई नया नेता देखा ही नहीं। आज देश में जो 18 से 40 साल की उम्र के लोग हैं, उन्होंने इन पार्टियों के जितने नेता देखे एक ही परिवार के देखे हैं। दोनों पार्टी, पंजाब में देखिए परिवार वाली पार्टी, आप हरियाणा में देखिए परिवार की पार्टी, उत्तर प्रदेश देखिए परिवार की पार्टी, झारखंड देखिए परिवार की पार्टी। પહેલીવાર પીએમ મોદી લખીમપુર ખીરી કાંડ પર બોલ્યા। તેમણે કહ્યું કે સુપ્રીમ કોર્ટના આદેશ મુજબ કમિટી બનાવાઈ છે જેની હાલ તપાસ ચાલી રહી છે। कि सुप्रीम कोर्ट जो कमेटी बनाना चाहती थी, राज्य सरकार ने सहमति दी। सुप्रीम कोर्ट जिस जज के नेतृत्व में तपास करना चाहती थी, राज्य सरकार ने सहमति दी। राज्य सरकार ट्रांसपेरेंसी से काम कर रही है, तभी तो सुप्रीम कोर्ट की इच्छा के अनुसार सारे निर्णय करती है। તો જાતિગત વોટ બેંકના ધ્રુવીકરણ પર પણ પીએમ મોદીએ પોતાનો પક્ષ રાખ્યો। जैसे मेरे यहाँ गुजरात में मुस्लिम संप्रदाय में मैं समझता हूँ कि 70 जातियां ऐसी हैं जो ओबीसी हैं, और मेरे गुजरात में जब मैं था उनको ओबीसी की कैटेगरी में बेनिफिट मिलता था। लेकिन कभी मैं मीडिया में नहीं देख रहा हूँ कि भाई वहाँ कितने ओबीसी को टिकट मिला, वहाँ कितने पिछड़ों को टिकट मिला, कुछ नहीं। तो ये इस प्रकार की राजनीति कौन करते हैं जी? क्या इससे बाहर आना चाहिए कि नहीं आना चाहिए? हम टिकट देंगे तो भी जाति के आधार पर बंटवारा शुरू कर देते हैं, ये इसी भाषा में वर्णन करते हैं। किस जाति का कितना वोट मिलेगा ये भी कह रहे हैं। हम ये सारी भाषा को बदलना चाहिए और इसलिए सबका साथ सबका विकास, हम उसी मंत्र को लेकर के चलना चाहते हैं। क्योंकि गर्मी
कैसे शांत होगी, तो मैं मई और जून में भी इसको बहुत शिमला बना देता हूं। ऐसा भर भर के वोट दो, ईवीएम की मशीन को ऐसा भर के दो, नलके के बटन, हैंडपंप के बटन को ऐसा दबाओ कि भारतीय जनता पार्टी की जो चर्बी चढ़ रही है, सारे नेताओं की चर्बी उतार दो आप। वे सपा की हो, बसपा की हो, एक जैसे कारनामे थे और उन कारनामों का दुष्परिणाम था केराना और कांदला से पलायन। मुझे खुशी है कि वेस्टर्न यूपी के किसानों ने भारतीय जनता पार्टी के दरवाजे बंद कर दिए हैं, इसीलिए दिल्ली में बैठक हो रही है। आप ये सोचो, हम तो नहीं कह रहे कुछ, और ये चार ઉત્તર પ્રદેશની ચૂંટણીના પહેલા તબક્કાના પ્રચાર પડઘમ શાંત થયા. હવે વારો છે જનતાનો, જે આવતીકાલે વોટથી નેતાઓના ભાવિનો ફેંસલો કરશે. આવતીકાલે પશ્ચિમ ઉત્તર પ્રદેશના 11 જિલ્લાની 58 વિધાનસભા બેઠક પર મતદાન યોજાશે. આ માટે 623 ઉમેદવારો મેદાનમાં છે. પાછલી ચૂંટણીમાં ભાજપે 58માંથી 53 બેઠક જીતીને સત્તા મેળવી હતી, પણ આ વખતે સમાજવાદી પાર્ટી અને આરએલડીનું ગઠબંધન ભાજપ માટે પડકારરૂપ સાબિત થયું. પહેલા તબક્કા અંતર્ગત યોગી સરકારના 9 મંત્રી સહિત ભાજપના અનેક દિગ્ગજોની પ્રતિષ્ઠા દાવ પર છે. જેમાં ગાઝિયાબાદ બેઠક પરથી યોગીના મંત્રી અતુલ ગર્ગ, શામલીની થાન ભવન બેઠક પરથી મંત્રી સુરેશ રાણા, મથુરા બેઠક પરથી મંત્રી શ્રીકાંત શર્મા, અતરૌલી બેઠક પરથી પૂર્વ મુખ્યમંત્રી કલ્યાણસિંહના પુત્ર સંદીપસિંહ, શિકારપુર બેઠક પરથી અનિલ શર્મા, મુઝફ્ફરનગર બેઠક પરથી મંત્રી કપિલદેવ અગ્રવાલ, હસ્તિનાપુર બેઠકથી દિનેશ ખટીક, આગ્રાની છાવની બેઠકથી ડોક્ટર GS ધર્મેશ અને છાતા બેઠકથી ચૌધરી લક્ષ્મીનારાયણ મેદાનમાં છે. આ ઉપરાંત આગ્રા ગ્રામીણ બેઠક પરથી બેબી રાની મૌર્ય, સરગના બેઠકથી સંગીત સોમ, લોની બેઠકથી નંદકિશોર ગુર્જર અને નોઈડા બેઠક પરથી રાજનાથસિંહના પુત્ર પંકજસિંહ શામેલ છે. તો વિપક્ષ માટે ભલે ગુમાવવા માટે બીજું કંઈ ના હોય, પણ અખિલેશ યાદવ અને જયંત ચૌધરીની દોસ્તીની અગ્નિ પરીક્ષા પહેલા ચરણમાં થશે. માનવામાં આવી રહ્યું છે કે પહેલા રાઉન્ડના અંતે એ વાત જાણ થઈ જશે કે ચૂંટણીનો માહોલ કઈ પાર્ટી તરફ છે. કદાચ એટલા માટે જ પહેલા તબક્કાની બાજી જીતવા રાજકીય પક્ષો કોઈ કસર છોડવા નથી માંગતા. પલાયણથી લઈને ખેડૂતોના મુદ્દા પર એકબીજાને ઘેરી રહ્યા છે. आज से 5 साल पहले इस पश्चिमी उत्तर प्रदेश की स्थिति क्या हुआ करती थी. 5 वर्ष में दंगा, कर्फ्यू और पलायन यह यहां की नीति बन चुकी थी. पर्व और त्योहार के पहले यहां पर दंगा होता था. हर दंगे के साथ महीनों तक चलने वाला कर्फ्यू लगता था. और जिन लोगों ने किसानों को 700 किसान शहीद हुए हैं, भारतीय जनता पार्टी के गलत फैसले की वजह से आंदोलन जो चला उसमें 700 किसानों की जान गई, शहीद हुए. अगर भारतीय जनता पार्टी का एक एक उम्मीदवार कान पकड़ करके 700 उठक बैठक भी लगाएगा, तब भी किसान उन्हें माफ नहीं करेंगे. પશ્ચિમ ઉત્તર પ્રદેશના જાતીય સમીકરણની વાત કરીએ તો અંદાજે 27% વસ્તી મુસ્લિમોની છે, 17% વસ્તી જાટ સમુદાયની છે, અંદાજે 25% વસ્તી દલિતોની છે, 8% વસ્તી રાજપૂતોની અને 4% વસ્તી ગુર્જર અને 7% વસ્તી યાદવોની છે. પહેલા તબક્કા હેઠળ જે વિસ્તારમાં મતદાન થવાનું છે ત્યાં ખેડૂતોની વસ્તી વધુ છે, જેઓ ખેડૂત આંદોલનના કારણે નારાજ માનવામાં આવે છે. સમાજવાદી પાર્ટી અને આરએલડીની કોશિશ છે કે નારાજ ખેડૂતોને પોતાની તરફ લાવે, જ્યારે ભાજપ 80-20નો નારો આપીને માહોલ પોતાના પક્ષમાં કરવાના પ્રયાસોમાં છે. માયાવતીએ પણ 25% દલિત વોટ બેંકને આકર્ષવાની કોશિશ કરી, જ્યારે કોંગ્રેસ પ્રિયંકા ગાંધીના ચહેરા પર કિસ્મત અજમાવી રહી છે. तो पिछड़ों को आरक्षण का भी पूरा लाभ नहीं मिल पाया है, क्योंकि वर्तमान भाजपा सरकार ने बड़े बड़े सरकारी कार्य ज्यादातर प्राइवेट सेक्टर के जरिए ही कराए हैं, जिसमें इनके लिए आरक्षण की कोई भी व्यवस्था नहीं है. मैं बार बार कह रही हूँ कि चुनाव को विकास के आधार पर लड़ना चाहिए, कि जो जनता है, जो जनता के मुद्दे हैं वही उठने चाहिए और उन्हीं पे चर्चा होनी चाहिए. जनता जानना चाहती है कि विकास के लिए क्या किया है, क्या सड़कें बनाई हैं, क्या शिक्षा के लिए संस्थान बनाए हैं, क्या आप सेहत की सुविधाएं कहाँ हैं, कैसे हैं, आप बना रहे हैं नहीं बना रहे हैं, ये बातें सुनना चाहती है जनता.
જાટલેન્ડ તરીકે જાણીતા પશ્ચિમી ઉત્તર પ્રદેશની જનતા કોની સાથે છે તેની જાણ 10મી માર્ચે જાહેર થનારા પરિણામોથી જ થશે. પણ અત્યારે જે રીતે ચૂંટણીનો માહોલ ગરમાયો છે તેનાથી એટલું ચોક્કસથી કહી શકાય કે આ વખતે ખરાખરીનો જંગ છે. जो कहेंगे वह करके दिखाएंगे इस संकल्प के साथ आज भारतीय जनता पार्टी आप सबके सामने उपस्थित है. વિજય સુનિશ્ચિત છે, આ ઘોષિત છે પરિણામ. યુપીની પહેલી અગ્નિ પરીક્ષાની ગણતરીની કલાકો પહેલા યોગી આદિત્યનાથે આ તસવીર સોશિયલ મીડિયામાં શાયરી સાથે પોસ્ટ કરી. આ તસવીર 21 નવેમ્બરની છે. મોદી અને યોગીની આ તસવીર ગયા વર્ષની સૌથી વાયરલ તસવીરોમાંની એક છે. યુપીમાં યોગીના નામ પર ચૂંટણી લડાશે કે નહીં તેવા કયાસો વચ્ચે ખુદ યોગી આદિત્યનાથે આ તસવીર શેર કરીને વિરોધીઓને જવાબ આપ્યો હતો. આ ત્રીજી તસવીર પણ જુઓ. દ્રશ્યો એ સમયના છે જ્યારે યોગી આદિત્યનાથે ગોરખપુરથી ઉમેદવારી ફોર્મ ભર્યું હતું. આ સમયે તેમની સાથે અમિત શાહ પણ હાજર હતા. ચૂંટણીના ઠીક એક દિવસ પહેલા યોગીએ મોદીના નામનો ઉલ્લેખ કરીને ગરમીવાળા નિવેદન પર વિપક્ષ પર વાર કર્યો. किसान को फ्री में आने वाले 5 वर्ष के दौरान फ्री में बिजली उपलब्ध करवाने की कार्रवाई करने जा रहे हैं. हर घर में बिजली पहुंचाने का कार्य करेंगे. और जो ये अराजकता पैदा करने वाले लोग 5 वर्ष के अंदर सरकार सख्ती से इनसे निपटी है, फिर से गर्मी दिखा रहे हैं. 10 मार्च के बाद एक बार फिर से आने दीजिए भाजपा की सरकार को. इनकी गर्मी को भी शांत कराने का कार्य सरकार करेगी. पेट्रोल डीजल पुरावता केम सावधानी राखवी छे जरूरी. केवी रीते थाय छे पेट्रोल पंप पर गोलमाल. पेट्रोल डीजल में कटकी थाय छे त्यारे હું તો બોલીશ માં રાત્રે 8 વાગે થશે તેલના ખેલનો પર્દાફાશ.